मोर गांव के भैंसा। अरे! ये काय भैंस भैंसा वाला नाचा हे जी? तोला पढ़े बर आथे रे? चश्मा लागही का रे। चश्मा लगा ले, वइसने लिखा हे। काय लिखा हे? मोर गांव के भुइयां। अच्छा, छत्तीसगढ़ी डौका नाचा। ए! बने पढ़ रे, ए बेशर्मी। छोकरी ओकरी नी रखे हो? नी रखन हमन हा। ये काय लिखा हे? मैनेजर हे राजकुमार मंदोदरी। का बतावं रे चटहा? त मंदोदरी ला कब आने होहू जी? रे, उसने लिखा हे। त काय लिखा हे? अरे मानिक, राजकुमार मानिकपुरी लिखा हे। हत रे मोर थोथना। आर्गन वाला हे भागवत लड़ंगा। कस रे? काय? कतिक लिखा हे उसने? तो काय?